ऋतन्त्वा सत्येन परिभृञ्जामि नैवेद्यम् निवेदयामि प्राणाय स्वाहा ॐ अपाणाय स्वाहा ॐ व्याणाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ബ്രഹ്മണേ നൈവേദ്യ മധ്യേ പാണിയ സമർപ്പമേ പുനർനൈവേദ്യം നിവേദയാമേ ഓണായ സ്വാഹായ त्वमेव माताद्रितात्त्वमेव त्वमेव बन्धुशतखात्वमेव त्वमेव विद्या त्रिविन त्वमेव त्वमेव धर्मम् मम देवदेव कालेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि अध्यर्थकलम्बरस्म नारायणायति समर्पयामि अच्युतम् केशवम् राम् नारायणम् कृष्णदामोदर ब्रह्म हरि पुलीधरं माधवम् गोपिका वल्लभ जानके नायकं रामचन्द्रं भजे हरे राम